जी इन वक्त मां नुमाइश चौरंगी वटि मौजूद आहियां जिते मातमी जेको जुलूस आहे उहो बारामंद थी चुको आहे। ॿिए तरफ़ सेहत खाते पारां हिते जेको आहे मेडिकल कैंप पियूं आहिनि। हिते जेको आहे कोरोना बचाव जी जेका वैक्सीनेशन आहे उहा बि कई पई वञे। जिन अज़ादारनि खे जेको आहे वैक्सीन आहे थियल उन्हनि जी जेको आहे हीअ वैक्सीन कनि पिया ऐं हिते वैक्सीन जो जेको सिस्टम आहे उहो बि जारी आहे। ॿिए तरफ़ जेको मां इहो ॿुधाईंदो आहियां त हिन तरफ़ जेको आहे पाक रेंजर्स पारां जेको आहे तिबी इमदादी कैंप लॻाई वई आहे जिते अज़ादारनि खे जेको आहे तिबी इमदाद ॾिनी पई वञे ऐं हिते जेको आहे अज़ादार जेको आहे पहुतल आहिनि जिन खे जेको आहे फस्ट एड ॾिनी पई वञे। पाक रेंजर्स पारां हर साल जेको आहे हिते जेको आहे हीअ तिबी इमदाद हणंदा आहिनि जिते अज़ादारनि जो जेको आहे उहो इलाजु कंदा आहिनि ऐं उनखे तिबी इमदाद ॾिना आहिनि। पर हिन दफ़े जेको आहे कोरोना वायरस जा केस वधी वञण खां पोइ जेको आहे हिते वैक्सीनेशन जो जेको सिलसिलो आहे उहो बि जारी कयो आहे। जिन अज़ादारनि खे वैक्सीन आहे लॻल उन्हनि खे हिते जेको आहे वैक्सीन बि कई पई वञे। जी